भैया हो रउआ लोग ध्यान देम जा ये वीडियो पे लास्ट तक देखम जा। ये गाड़ी के समस्या रहे कि स्प्रिंग जौन बा किक स्प्रिंग कहल जाला, ई टूट गइल बा। किक मारला के बाद नीचे गिरल रहे, एकरे खातिर हमनी के खोलले बानी जा। तो वीडियो में हम रउआ लोग के बतावल चाहतनी, वीडियो लास्ट तक रउआ लोग देखम जा। स्प्रिंग बदले खातिर हमनी के इंजन खोल ले बानी जा, देख लीजा। अब स्प्रिंग देखी नया स्प्रिंग है, एकरा में लगा के देखी जा है जौन बा अंदर रही, एकरा में लगा के कस देवे के बा। और